आज इस मंदिर के प्रांगण में बैठे हुए सभी मेरे बड़े बुजुर्ग, आवाज को सुनती मेरी मातृशक्ति, माता बहनें, हम उम्र साथी, प्यारे छोटे बच्चे, दूर दराज से आए समस्त ग्रामवासी, अतिथिगण, स्टेज पे आसीन समस्त मुझसे बड़े व सीनियर कलाकार, संगीतकार, मेरी सहगायिका, हमारे साउंड मास्टर जी, हमारे KMS company से चलकर आए कैमरामैन और हमारे NDJ music से भी चलकर आए लबरू डमरू जी, इनके लिए भी तहे दिल से धन्यवाद जी। और बहुत बहुत धन्यवाद करते हैं समस्त कमेटी सदस्यों का, इस टीम के ऑर्गेनाइजर आदरणीय मुकेश फौजी जी का, जिन्होंने आज फिर से दोबारा यहाँ बुलाकर आप जैसे महान श्वेताओं के दर्शन करवाए, कुछ कहने, कुछ सुनने सुनाने का मौका दिया। और बड़ा अच्छा प्रोग्राम चल रहा है बाबा के चरणों में, सभी कलाकार बाबा को मना रहे हैं। आइए, एक दो बात, एक दो भजन गाने का आदेश मुझे भी दे दिया गया। और कहते हैं कि जिंदगी को शौक मार जाते हैं और जिस्मों को रोग मार जाते हैं। कि जिंदगी को शौक मार जाते हैं भक्तों, और जिस्मों को रोग मार जाते हैं। और हम कलाकार अपने आप कहाँ मरते हैं, हमें भी ऐसे ऐसे भक्तगण मार जाते हैं। और एक बार दोनों हाथ ऊपर उठाओ, मीठी मीठी तालियों के साथ में दोनों। जिसे मेरे बाबा ने एक हाथ दिया वो एक, जिसे दो दिए वो दो, और जिसे नहीं दिए उनके लिए माफी चाहूंगी। हाँ। पर सभी को बड़ी सुंदर सुंदर दो दो हाथ पैर विराजे हैं, है ना? बोल सच्चे दरबार की, बोल तीर्थ दादा महाराज की, बोल आज के आनंद की, फटे खुआर की। ओहो, फटे खुआर की भी जय। लाठी लेके तो तू न्यू बैठा है। अरे आइए, किस प्रकार से एक दो भजन सभी कलाकार अपनी अपनी प्रस्तुति आपके बीच में रख रही हैं। आइए, एक दो प्रस्तुति, एक दो भजन गाने का आदेश मुकेश जी ने मुझे भी दे दिया, क्योंकि एक डेढ़ दो घंटे भजनों का कार्यक्रम चलेगा। फिर जैसा आप प्रोग्राम चाहेंगे रागणियों का, जिस भी तरीके का, वैसा आपके बीच में प्रोग्राम चलेगा। मका जी सुनो हो? हाँ, सुनो हूँ। कित गए? उरे ने आओ। घरां कोनी। मने ऐसा लागे कदी घरां भाग गए हो। हाँ जी। एक बात बताओ। जी। थारा के ढंग सै? कित रहा करो, कित रहा करो? मने बेरा कोनी आपके बारे में। खेत में रहा करूं। पानी आ रहा रात को। क्या में रहा करो? क्या में रहा करूं? क्या में रहा करो? आजकल तो पैंट बुशर्ट में रहूं, के बात? पैंट बुशर्ट में? हाँ। मने पैंट बुशर्ट तो कोनी लागती, मने तो ये सुपारी सूट सा लागे। पर एक बात बोलूं जी। हाँ। पहन कुछ भी रखा, जमा एंडी लागे। देख, नजर लगाओगी छोरा के अंदर। तू पूछ लो के चाह बा, बता। मैं नू चाहूँ। हाँ। कि मैंने जयकारा लगवाया। बहुत बढ़िया काम कर। पर आपका डिपार्टमेंट, अभी पूजा दीदी भी कह रही थी कि हमारा डिपार्टमेंट है, लगा रहा है जयकारा, देख जितनी बार भी लगाएंगी। और ये तो डाटा मार न्यू बैठी है, जो सरकारी अस्पताल में आंख बनवाने के लिए आ रही हो। हैं? ताली तूली बजा दो। अम्मा, तू भी, अम्मा तेरा दांत कित चला गया? आया वो, ठीक है। कित गया? ये तो कुदरत की देन है बावली, के पूछे हमारे। पर नू बता मने। हाँ। कि तेरा जो डिपार्टमेंट है यू। जी। उरे ने सारा बैठा है। सारा। बिल्कुल। उरे ते लेके उरे। चौगरदे ही बैठे हो मान। सारा। हाँ। यो कत्ती ताली कोनी बजाता। अर ना बजावण को मौका देंगे तो तई कुछ कहता ना पता। ये बजावणी ही बैठे ही सारा। नहीं बजाते। तू एक काम करी। देख। देख क्या? सुन, देख बीच में देखे दो चार ताऊ, पलक झपका ले, मने शर्म आवे है। देख ताऊ भी स्वाद ले रहा है, पूरे स्वाद ले रहा है, आनंद ले रहा है दादा के दरबार में आकर। लेने दे, तेरो के लिए फंसे बता, आनंद तो ले ताऊ। तू एक काम कर, पहले माता भाणा कन जयकारो बुलवा। जयकारो मैं बुलवाऊंगी, पर तू भी इनको बुलवा। मैं तो पाछे बुलवाऊंगा, पहले जब से जागरण शुरू हुआ है। हाँ। आवा बाई ने कहे ऊपर हाथ करो, क्यों कोई गुनाह कर रहा, क्यों करा ऊपर हाथ करो, बावली बात करे। ये जब से जागरण शुरू हुआ है, तो ये माता भाण ठाली बैठी। सारी ठावांगी। अणकन जयकारो बुलवा पहले। जयकारो बुलवाऊंगी। एक बार सारी ने उठाओ हाथ, दोनों हाथों से। बोल सच्चे दरबार की, बोल नेत दाता की, बोल आज के आनंद की, बाबा के लाड की, बाबा के प्रेम की। अरे, डट तो सुन। न्यू जोर अभी तो ट्रेलर है। न्यू जोर लगा रखो, एक ही कोनी बोली। सारी बोली है। ये अगला टापर करे चा चा बेमतलब। सारी बोली है। उठा लो, उठा लो, मेरी नाक मत ना कटाओ, उठा लो हाथ। ये मेरी काकी, ताइयो, माता, भाणो, हाथ मत उठाइयो। क्यों ना उठाएंगी, सारी उठाऊंगी। और दादी, तू तो बिल्कुल ही मत उठाइए। क्यों? गैलड़ा गांव में ऊपर हाथ करवाया, तीन चार बूढ़ी बीरबानियां का तो ऊपर का ऊपर ही रह गया, नीचे नहीं बने हाथ। दादी, इसकी बात में मत ना जाइयो, कती मत मानियो इसकी बात, तू हाथ ऊपर उठा। मेरी मत मानियो, मैं तो चाय पत्ती में गिरेड़ा हूँ। ऐ की मानियो? तू घणी शर्म कर लिया कर, कुछ ना धरे ना बातां में, तन मन सी शर्म कर लिया कर, लिहाज कर लिया कर। देख कितनी सारी चाची बैठी है, ताई बैठी है, काकी बैठी है। ये भी शर्म मत करियो, चाल का पका दो पर। हम तो पका ही रखे। चल ठीक है, एक बार और जयकारा लगवाओ, दोनों बार, दोनों हाथ ऊपर उठा के, पाछे वाली उठा लो, नाक कटवा लो। जोर से, जोर लगा के। जोर मत करियो। जोर की गैल लगाओ। हाथ, ताली है। इब करेंगे जोर से, बोला। सच्चे मन से, सच्ची श्रद्धा से। अच्छा। नेतराम, नेत दादा के मंदिर में बैठी है, दरबार में बैठी है। अच्छा। हाँ। बोला क्या? उठाओ रे, उठाओ दोनों हाथ। बोला। बोल। दादी मरेगी गिरी तू। दादी पहले ही खचरी देख। काली ग्लूकोज चढ़ी बता। दादी, अम्मा, जो जितने जिसके सिर से ऊंचे हाथ होंगे, वो उतनी जल्दी ऊपर जाएगा। हे भगवान। पागल, तू गलत मत समझे। ऊपर जाने का मतलब यू है कि उसकी उतनी जल्दी उन्नति, उपलब्धि होगी। उन्नति होगी? उन्नति होगी। अच्छा। हाँ, नाम कमाएगा वो। कमावेगा? नाम कमावेगा। बोला। बोल सच्चे दरबार की, बोल नेत दादा महाराज की। पहली तो जयकारी थी, जयकारो तो मार लो है ही बोलना। ये तेरे इतने सारे बैठे हैं, देख। ये मारला बम पार्टी ना से देखिए बाबू। कौन सा? के बोला तू? ये मारला बम पार्टी ना से देखिए। इनमें से कौन सी नहीं लगता मन्ने बम? अरे बावली, यो आगे आगे तो सुतलियां बम बैठे होते ना। बम? बीच में आइटम बम बैठे हुए तक। अच्छा? बीच में टिकड़ी पटाखा सेट हो रही है। ये सारा मिलके पार्टी में से देखे। अच्छा। तो ये एक बार जोर और शोर से दादा नेतराम महाराज का जयकारा लगाएंगे। और भी देखो, कोई बीरबानियां में शामिल हो, वो तो है के सागे बोलियो, और कोई मोटियारां में शामिल हो, वो मेरे सागे बोलियो। सारे बोल जाएंगे। हैं? जब कोई बोल जाए। हाँ, तो मेरे सागे बोलियो, मोटियारी बात। तेरे पाछे पाछे बोलेंगे। और को देख, ताऊ आया है आगे जयकारा लगाण खातिर। अरे मेरा बुगाना काका कथा हो। ताऊ, राम राम, राम राम, राम राम ले रहा। लगवा अपना जयकारा। तावड़ी कर। घणाई दी ले ली राम भी क्यों बोलता है? इब तो भगवान को नाम लेने दे, बताओ ना के मतलब की बात। आइए, जोर और शोर से। बड़ा जोर तो तू लगावे है। दादा नेतराम महाराज का जयकारा लगाएंगे और सच्ची श्रद्धा से लगाएंगे सज्जनों। जो आज न्यू बेरो पाट जा के गांव में कितना मोटियार रहे। अरे बावड़ी, काचो दूध पीवा टाबर तने बता। नहीं करूँ। खड़ो जयकारो बोलेगा, देख तू। हाँ। तो भाई, हाँ। हाथ जोड़ के विनती है, एक बार जयकारा। ये झांसी की रानी है, झांसी की रानी। ये झांसी की रानी के महाराणा प्रताप को मारला भी कोनी, कितने जानते हो कौन है। तो एक बार जोर और शोर से जयकारा लगाएंगे। बोल दादा नेतराम महाराज, बोल भारत माता की, बोल गौ माता की, बोल भू माता की। हो गया? बिल्कुल हो गया। अब बैठ जा। तू न्यू बता, तू कर तैयार हो रही है, कह बैठ जा। मैं बाबा के ढोकण, बाबा के धोरे जाऊं। बाबा का धोरे? धोक मारने। धोक मारने? हाँ। बाबा का धोक मारने जाए? हाँ। के लाओगी बाबा के बेमतलब? लड्डू। और? पूड़ी। और? कचौरी। और? छोरा। ओ तेरी के, बाबा के जाके न्यू कह के बच्चों मांगेंगी। छोटा सा लाला। तन्ने पड़ा पड़ा लाला उरे दुआ दिया गाम में। ना, मन्ने तो छोटा सा चाहिए हो। बाबा के जाके रुपया दे लगाओगी बेमतलब में। छोटा सा हो। अच्छा, मैं दिखाऊं लालो। इतना सा। पूरी ना लालो दिखाऊं। कौन सा लाला? यो बच्चों देख। ओए! चश्मा। यो लाला है? पड़्यो पड़ा है, रात को ही बनेड़ो है। यो लाला ना, यो बाबा है। दांत ही कोनी आए तुरते बावली। इसके बाबा लगता है, किसके तो दांत भी ना है। तो कमी के है? लाड क्यूकर करूंगी? लाड बैठ्या बैठ्या का कर और क्या करेगी? गोदी क्यूकर लूंगी? क्या तो तू ले लेने, बाबा आप ले ले, वो क्या? सुन ले, बोलना चाहिए, मन्ने तो अपने पेट का अच्छा चाहिए। तो यो के टेम्पू में उतार दे, भी पेट को ही दे दो, बावली बात। चल दोनों चल। छोटा सा लाला चाहिए, छोटो सो। चल तो बाबा के चलांगा। तू नहीं जा, मैं अकेली जाऊंगी। एकली को माती को नहीं। अकेली जाऊंगी। ना, ना। हाँ। मन्ने विश्वास कोनी कोई बिना तेल का टेम्पू में लेके पहले तो बाबा को मनाऊंगी और फिर बाबा के सामने अरदास करूंगी। चल, मैं भी अरदास करूंगा। हाँ, तू करेगा अरदास। तेरा विश्वास कोनी तू। आई मासी जी। गैलरी साल सालासर गई तू, 5 साल उल्टी आई। इब मैं तेरे साथ ही चलूंगा। जा रही हूँ बाबा धोरे, जाऊंगी। तू जागी तो मैं भी चलूंगा बाबा धोरे। तू नहीं जाएगा, तू पाछे ही रह, तू मेरी गैल क्या करेगा? ये भगवान, मैं क्यों कोन जाऊं बता? तेरा बीत बापू ना को बावली बात करे। एकली जागी। एकली जाऊंगी, कती एकली। कोनी जानती। यू है ना, इसको ले जाऊंगी अपनी गैल। है ना भाई? अब मेरी बात सुन लो मास्टर जी, आई कैसे? गैलरी साल है ना, सालासर भेजी जना 3.5 महीना उल्टी आई। इतना टापर बता क्या के लगेगा ले बता, छोटा बता। बता। और सुन ले। हो मन्ने आवे हिचकी। तातो पानी पी। हिचकी। वाइट मुंह, तातो पानी पी, तातो पानी पी, तातो पानी पी, तातो पानी पी। गाय, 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 गाय। बहुत, बहुत, हमारे गांव में कुत्ता भी जाने। क्या, क्या? हिचकी आवे है, यू दो दो बार पाछे से लावे है। इब कर। देखो कहीं नहीं। बात, बात कर। सुन ले मेरी बात। हाँ। रे मन्ने, रे मन्ने, रे मन्ने, रे मन्ने, रे मन्ने आवे हिचकी, बाबा जी की याद सतावे। रे मन्ने आवे हिचकी, बाबा जी की याद सतावे। रे मन्ने, रे मन्ने, रे मन्ने आवे हिचकी, बाबा जी की याद सतावे। बाबा जी की याद सतावे। मीठे बेर। बेरनी के मीठे मीठे बेर। जो बाबा, जो बाबा, जो बाबा म्हारे घर आ जाके नहीं जाणू बेर। बाबा जी की याद सतावे। बाबा जी की याद सतावे। और कहिए भगवान। म्हारे आंगण, म्हारे आंगण पीपली के पीले पीले पान। म्हारे आंगण पीपली के पीले पीले पान। जो बाबा, जो बाबा, जो बाबा म्हारे घर आ जाके हंस हंस कर ल्यूं बात। बाबा जी की याद सतावे। बाबा जी की याद सतावे। रुको, तू एक बार बता, तू जो बार बार मेरे पाछे पाछे होवे, मन्ने गाण देगा नहीं देगा? मरो ही क्या? हेलो। देखना कौन था? तू एक बात बता, जब से मेरा तेरा ब्याह हुआ है, तूने आज तक मुझे कुछ नहीं दिलवाया। बोल तो मन्ने एक बात बता। के? कुछ भी नहीं दिलवाया तूने, कुछ भी। डट जा। और डट जा, क्यूकर डटूं? तूने कुछ भी नहीं दिलवाया मन्ने। मेरी बात सुन, यो दिला के तो पाछे ले आऊंगा तू, पर यो कराए के, मेरी या कोनी समझ में। तो डांस होए, नाचूं हूँ। तू कोनी नाचे। और? तेरा दिन ही नाचे, न्यू मान। 2 घंटा गण छोरियां का नाच देखता। दो एक तो पहले आई, वो न्यू, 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 न्यू करके चली। वो भी नाचे थी। हाँ, या तू तुझे करके चली जा। आजकल के नाच का? यो थारो कोई नाच है? और क्यूकर होया करे नाच? अरे बाबू, ये काकी ताई बैठी है ना, मैं बूझ के देख नाच के, क्यों ताई बतेरी? ऐसा ही होया करे। अरे बावड़ी, इनका नाच अलग होया करता। अच्छा? हाँ। क्यूकर? 52-52 गज का तो घाघरा पहरा करती। ओहो। पहली बात तो मन्ने 20 दिनों धोया करती। अच्छा। और जब बळ जाणा घाघरा ने धो दिया करती, सो कोई धोबी कोनी, सो प्रेस कर दे तो घाघरा। इतना लंबा चौड़ा ठाडा घाघरा करता। हाँ। अर बावड़ी फूलों का जाल होया करता। आय हाय। और उनका नाच है वो। हाँ, किस ढाला नाचा करती? मैं बताऊं देख किस ढाला नाचा करती। ये पहली बीरबानी, पहली बात तो मुंडो कोनी उघाड़ा करती थाली ने, मुंह ढक के नाचा करती। और फूलां का जाल का ओढ़्या करती बावड़ी। न्यू। यो मान ले न्यू तो मैं भी कर लूंगी। यो मान ले फूलां का जाल का है। अच्छा। फूल कठे गया? फूल मेला काका झाड़ दिया, उरी बैठे बैठे बीड़ी के लाग रहे, फदिया ही फद ने बता। और मैं बताऊं, देख क्या नाचा कर। हाँ, क्यूकर नाचा करती? देख। यो देसी नृत्य। देसी नृत्य? हाँ। इसा तो मैं भी कर दूंगी, कर दूंगी। नाच के दिखाऊं? एक पर जाना था अंग्रेजी नृत्य चाल गो आजकल को। और यो आजकल को नृत्य और देख ले तावले से। हाँ। ये काकी ताइयो, ये इनको नाच दिखाऊं तने, हे भगवान। मन्ने तो नाचता भी शर्म आ रही। आजकल छोरी क्यूकर नाचै है? आजकल आई? हाँ, आजकल आई। हार लो। हाँ, मार लो। यो तार लो अंग्रेजी और देख लो। एक ही बार दिखाऊंगा तेरे, बता दी। अंग्रेजी नाच भी दिखावेगा यू। इब देख अंग्रेजी। हाँ, क्यूकर नाचै है? ओ शकीला, ओ तेरे भाई रे, ओहो, लैला। ओहो। ए, मर जा, रंडा डूब गया। अणका आया का नाच पैदा हो गया। लैंग्वेज संभाल के बात कर। दो चार एक बार तो न्यू होंगी। दो चार एक बार न्यू होंगी। भाई, ये खड़ी हो जाएगा ना, पेट्रोल पंप पर तेल गलावना है यार, तारो सीता नाच। ये पर जाना का नाच है। One, two, three, four. सुनो सहेली, सुनो सहेली, बात मेरी, मैं बात कहूँ सूं साच। सुनो सहेली, मैं बात कहूँ सूं साच। सुनो सहेली। सुनो सहेली, बात मेरी, मैं बात कहूँ सूं साच। यू बीच बीच में क्या है? अगर लाइन भूल जाते तो चुप हो जाओ। ये बीच में उर्दू भाषा है थोड़ी। अच्छा। हाँ। सुनो सहेली, बात मेरी, मैं बात कहूँ सूं साच। ओ सुनो सहेली, बात मेरी, मैं बात कहूँ सूं साच। छो बाबा, छो बाबा, छो बाबा मेरे घर आ जाता, डेली बाटू पाँच खाता। ये हमारी माता बहनें न्यू कहने लगी, अगर बाबा तू मेरे घर आ जा। नेत दादा को कौन कौन मानता है, एक बार हाथ ऊपर उठा के बताओ। सारी मानो हो ना? अरे पाछे वाली, तम भी ठा लो हाथ, ठा लो, ठा लो हाथ। सारी मानो हो ना? सारी मानो हो। मेरी बात सुनो। के? नेत दादो तो आवै ही आवैगो। हाँ। लेकिन मेरा नेकी राम बाबो जरूर आ रहे, तन्नै पता। छाँव उसने से चल के हमारे बीच में, और जो कि ऑल ओवर इंडिया के अंदर ऊँट घोड़ी भी प्रसिद्ध है। क्या बात है। जो कि देश विदेश में इनकी ऊँट भी नचाते हैं ये। देश विदेश में। देश विदेश में। एक बार बाबा नेकी राम के लिए जोरदार ताली। जोरदार ताली बजा दीजिए, जोरदार ताली। और मगर जी सुनो हो, दादी नू कह रही है। क्या? यू के तेरे झाड़ा सा लग रहा है? मेरे को दिक्कत हो। मेरा सुना कदे कदे स्वाद आ तो बीच में चाहे तू। अरे स्वाद ले रहा था। हजार बार कह रहा कि मेरे बैल ने मत मारे। क्यों पाछे ने क्यों करना? क्यों? अरे मारे बैल ने मत मारा कर। मने डॉक्टर मना कर रखी है। राजेश या कठाऊ भी मरवा मेरा घर। ले मत मार। मेरे लागे बहुत है बावड़ी। 1000 बार कम से कम मोटियार ने मारा, स्वाद लेके तो मारे। एक एक जगह मारा, जगह ही कोनी पड़ता तू। मैं ना तो तेरा छाती में मार दे करूंगी। ढोलकिया तो बंदा, मैं कौन बंदा है? और करंट की भी करे, अपना अपना लागे रखे बस। आई बस। सच है? मन्ने कुछ लागे है, इसकी बीमारी है कुछ। ओ मैं हूँ नंबर एक कमैया, नंबर एक कमैया। ओ मेरा नाम है राजू भाई, नाम है राजू भाई, नंबर एक और वो भगतनी बाबा के दरबार में कहती है, क्या कहती है? आखिरी बात में के कहण लागी? क्या कहण लागी? मारा गोली की माँ। उड़ उड़ काग।